चिंकी बेटा, ले नींबू पाणी बणा के ल्याई तेरे खातर, कति बढ़िया सिला सिला है। पी के जी सा आ जाएगा। आए, कितनी देर की आवाज लगाऊं, तन्ने सुणता कोन्या? अर देख, शर्म नहीं आती थोड़ी बहुत? यो ठंडा इसने पाणी प्यावण लाग रही, ठीक है, गला खराब हो गया था। ये नींबू पाणी बणाया था, गर्मी का टाइम सै। इसके हाथ लाइए, देख क्यूकर सीळा बळण लाग रहा है यो। वो तो मैं बर्फ गेर के ल्याई थी। हाँ, बैठा दे इसके गले नै, छोड़िए ना इसने बोलण जोगी। किसी बात करे सै, बाळक न्यू खाते पीते रह्या करे हैं। तेरे तै न्यू कह रखी है ना, मेरी छोरी कै हाथ मत लगाया कर। ले, इसने धोरे लेके बैठ जा, आप तो ठा ली सै, इन और के मैं लखण ना सिखण दिए। किसी बात करण लाग रही सै, दादी सूं इसकी, बुरा थोड़ी चाहूंगी। दादी कोन्या तू, दुश्मन है तू। तेरे लक्षण ना लगते दादी आले। इन्हें लेके बैठ जा, थोड़ा इन्हें किमे पढ़ा दे, लिखा दे ना। ठंडा पाणी पी ले, फलाणा कर ले, चॉकलेट खा ले, ये खा ले, बस ये। दादा दादी लाड करण के होया करें सै। तू रही भतेरी, सारी हाण छोरी के सिर पर चढ़ी रहवै सै। छोरी मेरी है, बिगाड़न की जरूरत सै कोन्या। चले, खड़ी हो, के बातां नै सुणन लाग रही है। उरे ना, खड़ी हो ले, ना थप्पड़ खाओगी। और आज के पाछै ना, जाई के धोरे बैठी पागी, तो देख लिया, अच्छी बात नहीं है। बिगाड़ेगी इस छोरी नै भी, आप तो सही निरभाग है, इन और करेगी। चले। बेरा ना किसी बहू आई सै, बहू है थाणेदार आगी म्हारे तै। बाळक तो दादा दादी धोरे बैठ्या ए करे सै, किमे न किमे सीखेंगे, और या न्यू कह दे सै बिगाड़ेगी। को दादा दादी बिगाड़े भी करे अपणे बाळकां नै। चिंकी, चिंकी, आजा खेलण चालेंगे। चला जाओ दादी, मैं बाहर खेलण जाऊंगी। आए चिंकी, ये छोरी नै तो खून खा लिया बेरा ना, 2-2 मिनट में ल्याणी पड़े है। वा छोरी देखी के कितै? मन्ने ना देखी, तू ए ना ले रही थी उन्हें, अब पढ़ाऊंगी। फिर तू इस घर में के करे है? तन्ने दिखता कोन्या कौण बाळक कित जावै कित ना, मैं काम ना करती रे। मैं अपणे काम लाग रही सूं। के काम है तू? के काम कर दिया तन्ने इसा? इन पेड़ां में पाणी द्यूं थी। पेड़ां में पाणी द्यूं थी। वो छोरी का भी ध्यान रख लिया करे, कितै खुगी तो वा। तू ए चौधरण बण रही थी, अक मेरी छोरी नै मतना छेड़्या करे। अच्छा, मन्ने नू कोन्या कही थी, अक वा कितै जा तो उसनै रोकिए ना। ध्यान भी रखणा होया करे। तू बढ़िया, बोलूं जब भी भूंडी, ना बोलूं जब भूंडी। अपणे आप तो संभाली जाती ना, मेरे सिर हो रही सै, कर ले अपणा काम। तन्ने तो बिगाड़ दी वा, तेरे कारण इतनी हांडे जावां, ना मन्ने तो तू भी बिगाड़ दी। जद आप के रखो तो तू इतनी थोड़ी बोलै, जुकर तू बोलै सै। अच्छा, बोलूं भी मैं हूँ। एक छोरी है म्हारे, ठीक है, वा ए बिगड़गी ना, के दुनिया नै मुंह दिखावांगे? फेर के ऑपरेशन करवा रखा सै और जाम ले? और महंगाई के जमाने में लांडे नहीं पाले जाऊंगी, तन्ने तो कुछ करणा कोन्या। छह बै न्यू कह ली, एक कम तै कम एक बाळक और हो, और तो दोनों बहन भाई घरां खेल ले। और महंगाई थोड़ी है जो दूसरा और बणा ल्यूं, तन्ने तो क्या एक हाथ लाणा कोन्या। हांडे जाऊं मैं, घर का काम करूंगी, कि उन्ने पालूंगी? ना तेरे नाम के मैं जामूंगी। काम कर ले जितनी बात लावे है। तो अपणे काम तै काम रख, अपणे मेरी गैल खेलण की जरूरत ना सै। आए चिंकी, मेरा ना कति दिमाग खराब कर दिया वो छोरी नै तो मेरा, बेरा ना कद गाल काढ लिकड़गी हो। बेरा ना कित गई, देख, या लाग रही अड़ै। आए, डट जा, तन्ने मैं बताऊंगी। देख, खेल, खेल लाग रही सै। नू कोन्या, तेरे तै नू कही थी ना, बैठ के पढ़ लिए, हैं? लाग गई अड़ै, चल, जा रे, भाजो अपणे घरां। लाग जा दोफारियां में खेलण। चल। क्यों रे? थारे? मैं तो खेत में जा रहा था गेड़ा मारने, क्यों छेत्ते ही नहीं? खेत में जा रहा था, तासां पे जा रहा था? हैं? हाँ, तासां पे जा रहा था, खेत में जा रहा था। छेतू भी कोन्या, घाम देखिए, क्यूकर लाग रही घाम में खेलणे। अब बाळक बुळक खेल लिया करें और के। और दोफारियां में हो जाएगा हैजा, गर्मी इतनी है। इतनी छो मना करे। हाँ, और थोड़ा ध्यान दे ले, मन्ने ठेका कोन्या, अकेली मैं माँ ना हूँ। चल बेटी। चल बेटी। आदत तो मजबूर है यार। बहू नै समझा ना दे, सारी हाण छोरी की गैल पड़ी रह सै। और मैं तो के मैं खवा दूं, वे मैं नाक नुकुर काढेगी। इसा के कह दिया? सारी हाण तो तेरा आगे पाछा हांडी जा है। हाँ, तन्ने दिखे सै, उन्हें केले खवा दूं, तै न्यू कहेगी के कब्जी होगी, संतरे खवा दूं, तै न्यू कहेगी के ठंड लाग जाएगी। आप उन्हें चाहे किमे खवा दो। फिर उसका केला तो कब्जी हो वही है, कै बै दवाई दुआ ली डॉक्टर पे? मन्ने तू भी तो पाल्या होगा, इसी तो सै कोन्या कि मैं बाळकां नै पालणे भूल गई हूँ। कोई बात ना। और वो उस दिन लड़ाई माच रही थी, वो सीला पाणी प्यावै थी तू, फ्रिज आला पाणी वो भी ना पीणा चाहिए। किमे ना होता, बाळक नै रफ एंड टफ रखणा चाहिए, जो जी करे वो खवा दे। अच्छा, तू राख ले जुकर राख, मेरे सर पे क्यों चढ़ रही है? तेरे तै ही कहूँ सूं, समझा लिए तेरी बन्नो नै। सब क्यां में रोक टोक राखै सै। अपने आप तै तो वा चाहे उसनै चाहे चाउमीन, मैगी यो अड़ंगा खवा दो, उनमें भी नुकसान कोन्या। वा ना खांदी चाउमीन तो, झूठ क्यों बोल रहा तू? रहण दे। राम राम अंकल। राम राम भाई, राम राम। नमस्कार। घणे दिन में आए वकील अंकल। हाँ, बस बिजी सा शेड्यूल चल रहा था भाई। आज क्यूकर आणा होया? ये प्रॉपर्टी के कागजात हैं, आपके दस्तखत चाहिए इसमें। ठीक सै, आप भी किमे न किमे लेकर आए रहो सो। करा ले बेटा। या अच्छी बात सै माँ या तो। पढ़ ले। और आप के कुछ गलत करोगे वकील साहब? ये है। अच्छा, ले माँ, म्हारे को। एक आड़ै। लो जी। और तबीयत ठीक आपकी? हाँ, मैं तो ठीक रहूँ सूं। और अंकल, चाय पाणी? भाई, चाय पाणी का टाइम नहीं है मेरे को, फिर पीऊंगा, दूर ही। सारी हाण इसे तगाजे में आया करे, के बस थोड़ी बहुत बार टाइम भी काढ लिया करे। ये करा, आश्रम का भी काम हो जाता है, वहाँ का भी काम करना पड़ता है, फिर चैम्बर में, फिर आप जिसा के आसपास जाना पड़े है। जब म्हारा बाबू था ना, 2-2 घंटे ती टाइम लाग्या करता इननै। भाई, वो तो बात तो न्यारी थी। ठीक है। सही कहे बेटा, न्यू कहा करै माणस चल्या जा ना तो माणस बदल जाया करे। तेरा काका बदल गया ही। ना, ना, बदल्या नहीं, ऐसी बात नहीं है। ठीक है। फिर? फिर मारूंगा गेड़ा। ठीक है। अच्छा, ठीक है। मारूंगा। अच्छा। ठीक है। तन्नै ना। इसी के कह दी मन्नै? तन्नै कह दी, तन्नै मेरी छाती भर राखी, चल तू। चल कड़, अर आगे तै ना, मेरे घर में बड़न की जरूरत है। मैं कित जाऊंगी है? के? चल। मुझे कित जाऊंगी मैं? कित जा मेरे लेके, चल, आड़े तै खड़े। खड़ी हो ले। मान जा बेटी। मैं मान रही हूँ, मानना तो तन्नै चाहिए। मैं पाछै कुछ ना कहूँ, कुछ भी ना कहूँ, ज्यूकर तू कहेगी, मैं न्यू रह लूंगी। मैं तन्नै रखूँ कोन्या, खड़ी हो, खड़ी हो। खुद जा। खड़ी हो, चल। खुद जा, मान जा। तू लिकड़। रह लेगी तै अनाथ आश्रम में। ए रवि। आ गई तू? हाँ। कित जा रही थी? कितै नी यार, बाहर खेल। अच्छा, उरे आ, देख, मन्नै तेरे तै बात करनी है। देख, तू है ना, घणी बाहर मत जाया कर, ठीक है? ठीक है, मम्मी। क्योंकि बाहर है ना, नरे बड़े बड़े है ना, इतने बड़े बड़े डाडियां आले डाकू आ रहे हैं, अर ना, कुछ खवा देंगे, फिर तन्नै कित भेज देंगे। मम्मी। हाँ। आज है ना, म्हारा स्कूल है, दूर पे जाएगा। अच्छा, फिर तू भी जाओगी? कोई ना मेरी बेटी, चली जाइए फिर। मम्मी, दादी कड़ै है, वो नरे दिन तै कोनी। बेटा, दादी तो है ना, बाहर जा रही है। अरे बता, वा ना घणे दिन में आवेगी। कब आओगी दादी? घणे दिन में, क्योंकि वो घूमण जा रही है ना, जाती। ठीक है, कुछ खाने का बना दूं तेरे ताई? हाँ। ठीक है, तै ले चल, तू उड़े बैठ जा, और फिर मैं ले आऊं तेरे ताई खाने का, ठीक है? चल, स्याणी बेटी है तू मेरी। आओ बच्चों, चलो। रेलगाड़ी, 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 रेलगाड़ी। अरे आंटी जी, आप अब तक काम लाग रहे हो? हाँ बेटा। क्या हुआ? आराम कर लो, थक जाओगे, शाम होगी। बस बेटा, थोड़ा सा काम रह रहा है। चिंकी। दादी, दादी। बेटा, आड़ै के करे है? मैं तो तूर पाड़ रहा हूँ। ये मेरा बेटा, तू ठीक तो है? हाँ। कितने दिन बाद देखी है मेरी बेटी मैंने। मेरा जी भी ना लग रहा था तेरे बिना। तेरे पापा ठीक है? हाँ। हाँ, बैठ मेरे पास। बेटा, तन्नै मेरी याद कोनी आई? आई थी। ये तो मन्नै लेण भी ना आया। मेरा ही नहीं थी। तेरे पापा ने नहीं मेरा, मैं कित हूँ। मेरे तो कोई भी मिलण ना आता। तेरे बिना मेरा कती भी जी ना लागता बेटा। मन्नै तेरी बहुत घणी याद आवे चिंकी। मेरी बेटी। चिंकी, कौन है ये? मेरी दादी। आपकी दादी है? हाँ। यहाँ क्या कर रही है आपकी दादी? मुझको नहीं पता। अच्छा, आप तो कह रहे थे कि मेरी दादी है ही नहीं। इसनै ना बेरा था बेटा, मैं तो बेटी सी, मम्मी नै आड़े छोड़ गई मन्ने। अच्छा जी, चिंकी, चलो बेटा, टाइम हो गया अब तो। चलो बच्चों। दादी के साथ जाऊंगा। नहीं बेटा, अब तो चलना पड़ेगा, टाइम हो गया। आओ बेटा। बेटा। चलो भाई। अरे, वो मैनेजर मांगेराम जी कहाँ है? इधर तो नहीं है जी, उधर देख लो, उधर हो तो। अरे बहन जी, वो मांगेराम जी। वकील साहब। आप यहाँ कैसे? बस, के बताऊं वकील साहब, मेरी बहू मन्ने आड़े छोड़ गई। बहू छोड़ गई? हाँ जी, न्यू बोली, हम दुखी हो लिए तेरे ते, और इस घर में तेरा रहने का हक नहीं है, हमने बख्श दे, तू आड़े ते लिकड़ जा। चलो, बैठ के बात करते हैं। ये बताओ आप आराम तै, के बात होई, क्यूकर कहाणी होई सारी, बहू ने के करा, छोरे ने के करा, सारी कहाणी बताओ, बेहिचक, बेखटक। बेटे ने तो बेरा भी कोना जी, बहू ने मेरी गेल इसे हाथ लगा रखे थे। वो अच्छा, इतने अत्याचार कर दिया आपके ऊपर, जुल्म हो गया। इसे इसे बालक भी हैं और सब कुछ आप पे तो कर रही थी इतने ही। भाई साहब थे जब भी उन्हें का था सब कुछ, और ये तो जुल्म कर दिया बहू ने। आप चिंता मत मानो किसी बात की, ये जब मैं करूंगा जो करना है। चिंता तो सै, ओड बड़ा मेरा घर, सबके के ठाठ। और देखो, आज मैं लावारिसां की ढाला, बेवारिसी होई आड़े अनाथ आश्रम में रहने लग रही हूँ। मन्ने मेरे बालकां का भी सुख नहीं, मैं अपनी पोती ने भी कालजे नहीं लगा सकती। इनका ठोकर लागेगी वक्त की, जब सारी चीज सीधी हो जाएंगी। वकील साहब, मैं माँ हूँ, मैं तो या भी ना कह सकती। मैं तो ये हाथ जोड़ूं दोनों बख्तां, हे भगवान, उन्हें सुख तै बसाइए, उन्हें राजी राखिए। मेरा बेटा है उस घर में, मेरी पोती है, मेरे आदमी की आत्मा बसे है। जब वे दुखी होगे, तो आपके भाई साहब ने शांति नहीं मिलेगी। मैं समझू हूँ माँ का दर्द, माँ का कालजा के हो है, लेकिन मैं गलत नहीं करूँगा। उनका आंख जरूर करनी है, आपने मेरा साथ देना पड़ेगा। वकील साहब, जो कुछ भी करो, बस इसा करियो, मेरा बेटा और मेरी पोती दुखी ना होवे। लो जी, नोटिस आया रविंद्र का। अच्छा। यो के नास रच दिया? सुनो के, आइयो एक बारी। सुनो के। के, क्यों टाडन लाग रही है? ल्यो, देखियो एक बारी। के है? पढ़ ल्यो। बेदखल? हाँ। सारी जमीन अनाथ आश्रम में दे दी। ध्यान तै पढ़ो, इब आगे और। यो के करया माँ ने? माँ है कड़े, तीन चार दिन हो लिए, मैं तेरे को पूछूं था। मन्ने ना बेरा, मेरे तै तो न्यू कह के गई थी, अब कई जणी लुगाई है ना सारी, वो बस भर के, बोले उड़े जा धार्मिक यात्रा कौन सी, मेरे तै सारी बता के जाएगी के वा? मेरी माँ तो ऐसा काम करे ना सकती। किसी और ने तो ये भेजे ना, तेरा ही नाम होगा रविंद्र। तू साची बता, मेरी माँ कड़े है? बता दे दी, और क्यूकर बताया करे? ये कागज गलती तै बन रहे हैं, या बात सच्चाई कोन्या। और कोर्ट में का गलती तो आवेंगे ये हैं। ये कागज वकील अंकल तै दिखाऊंगा मैं, इब्बे बुलाऊं। बुला ल्यो, एड्रेस तो सारा अपना ही है, ये नाम पता है सारा सब कुछ। चाहे यो गलती हो रही है किसे पे। तो पूछ ल्यो, मन्नै तो पहले ना दिखी थी, वो बुड्ढी के चलत्तर इसे हैं। हेलो अंकल, एक बार घर आणा था, घणा जरूरी काम था, कती इब्बे आणा पड़ेगा। कोई दिक्कत नहीं, आप 15 मिनट में आ जाओ। ठीक है। के कहवै? 15 मिनट में आवै है। 15 मिनट का नाम लिया था, आधा घंटा हो गया। दोबारा कर ले, कितना बिजी होगा अगला। ठीक कर ले। देखो, आ गई, आ गई। आगे। राम राम अंकल जी। राम राम। बैठो। एक बार ये कागज देखियो, किसने बेरा नहीं गलती तै भेज दिए। न्यू लिख राख्या है, रविंद्र बेदखल कर दिया। है ना, ये कागज गलत है ना अंकल? ये कागज गलत कोन्या, ये बेदखली के कागज हैं। अंकल जी, फेर यो मेरी माँ या काम कर ए नहीं सकदी, मन्नै भरोसा है। ये बेदखली के कागज हैं और तेरी माँ अपनी जमीन जायदाद है ना जो, हाँ। अनाथ आश्रम में करवा रही है, ये नोटिस मैंने ही भेजा है, ठीक है? आपने भेजा है? हाँ, तेरी माँ अनाथ आश्रम में मिली थी मेरे को, क्योंकि अनाथ आश्रम के भी कागज मेरे पास रहते हैं, उनके केस मैं रखता हूँ, ठीक है? अनाथ आश्रम में मिली? तू तो न्यू कह थी माँ तीर्थ यात्रा पर जा रही है। तेरी माँ अनाथ आश्रम में रह रही है। तू झूठ बोल रही थी, हैं? तन्नै बताई कोन्या सच्ची? चुप भाई, पहले संभाल लेता घर नै। अंकल जी, कदे भी ना बताई, ठीक रहा करदे घर में। इतना अत्याचार कर रखा है उस पे, पकड़ इसको और ये घर खाली करना पड़ेगा। अंकल जी, कड़े रहवांगे हम, मेरी छोटी सी छोरी है ना अंकल जी, कत्ती मर जावांगे हम। पहले ना देखा तुमने भाई। पहले म्हारै पता ना, कोई ठौड़ ठिकाणा नहीं है। देख। ना अंकल, मैं अरे भाई, अपनी माँ तै माफी मांगो, मेरे से क्या मांग रहे हो? अंकल जी, उसनै आप समझा सको हो, इसनै निरभाग नै जो कर दिया ना, बहुत बड़ी गलती कर दी। मेरी माँ नै कदे मेरे तै न्यू नहीं बताया कि या लड़ै है मेरी गेल्या। अंकल, गलती तो मेरे तै हो रही है, अर अपणे पायां पे कुल्हाड़ी मन्नै खुद मार ली। आप मैं आपका हाथ जोड़ूं, कुछ भी करके ना इसनै वो करवा दो। म्हारे पे नहीं तो छोटी सी बच्ची है, इस पर दया करो, मेरी माँ नै समझाओ। अर मेरी माँ तै मैं तो कदे भी उल्टा ना बोल्या। रविंद्र, तेरे से इतनी उम्मीद नहीं थी मन्नै, ठीक है? और या बोड़िया भी ठीक लाग्या करती मन्नै तो। तू इतना जुल्म करया करै माँ बाप पे, पाले, पोसे, पढ़ाए, लिखाए, और तुमने क्या करा? उसका धक्के मार के काढ दी, अनाथ आश्रम में गेर दी। अंकल, तो कुछ भी कहो। अर मेरी तो कुछ भी गलती कोन्या, सारी गलती इसकी है, इसनै चंडाल नै करया सारा काम। अंकल, माफी मांगां। एक बार मन्नै मेरी माँ धोरै ले चालो, मैं उसके पाँव पकड़ लूंगा और आप भी समझाइयो। मैं समझा दूंगा, माफी मांगो चाल के तुम। इब चालो अंकल जी कती। मन्नै तो साची हाथ जोड़ के कहूं, मन्नै बेरा कोन्या था। अर इतना बड़ा काम करण तै पहला मेरी माँ नै मेरे बारे में कुछ भी ना सोची। तेरी माँ की दाऊं बिरान माटी हो रही है भाई, उसने कत्ती आखर में करया है यो काम और मैंने करवाया है। इतनी दुर्गति कर रखी तुमने उसकी। चलो। चलो अंकल जी। आश्रम में। देखो कौन आया। माँ। रविंद्र। माँ। आ गया बेटा। माँ, तू आड़े के करण लाग रही? तन्नै एक बार भी ना बताई मेरे तै। मैं घर तै काढ दी। अंकल नै जा, आड़े ठिकाणा कोन्या तेरा। माँ, अंकल नै बताई, मन्नै बेरा कोन्या था। माँ, माँ, माफ कर दे, मेरे तै गलती हो रही है। अर माँ, तू म्हारे गेला चाल, मन्नै बहुत बड़ी गलती कर राखी माँ। ना बेटी। माँ, मन्नै पाप कर राखा है, अर मन्नै इसका पश्चाताप करण दो। माँ, गेला चालूं, गलती हो रही माँ मेरे तै। अर माँ, तू ना चालेगी ना, तो मैं भी तेरी गेल्या आड़े ही रहूंगा। ना बेटा, किसी बात करे सै। हाय माँ, जिसका बेटा घरां अर माँ अनाथ आश्रम में, के जिंदगी है उस बेटे की? माँ, चल, मैं कोना रह सकती आपके बिना। ना माँ, घरां चल। चल माँ। ठीक सै, कोई बात ना, भूल जाओ सारी बातां नै। मैं तमनै किते बेदखल ना करती। बहन जी, ये बच्चा नै माफ कर दो, गलती की माफी मांग ली। चलो अपने घर। राजी खुशी लेण आए हैं इधर से। या तो वकील साहब, आपका धन्यवाद है। मेरा फर्ज था, इस परिवार से जुड़ा हुआ हूँ मैं। चलो। चल माँ। सेवा करना भाई इसकी तरफ से, ठीक है? अंकल जी, कती।